जोहार, जोहार, ओलगदन। एन्ने लेखा लग्गा लगी कि बरआ लक्कनर होरमर। एरा इन्ना आज हम जो क्लास चालू कर रहे हैं, जो लेसन पाठ को चालू कर रहे हैं, इसका शीर्षक है एन्देरगे कोड़ा कादय। इन्ना ता जे टीप रई एन्देरगे कोड़ा कादय टूड़ुस रअदस डॉक्टर निर्मल मिंज झरिया। चेरो इदी गे कत्था नंजका रहचकन, पहें अक्कुन मुन्दभारे ता कत्था नना लक्कादन। पार्ट 1 कल हुआ था, आज पार्ट 2 कर रहे हैं। एरा ई जे टूड़ुस रअदस डॉक्टर निर्मल मिंज, निके बरआ लक्कनर अजय, गुड इवनिंग सर। अच्छा लगे, गुड इवनिंग। तो ई जे टूड़ुस रअदस, ईस बआ बेद्ददस, आस घोखा लक्कादस कि एन्देरगे आलर हनी कोड़ा कानर आर। ईस एन्ने लेखा घोखदस। एन्देर पत्त मंजा केरा, हुरमी चीज इसन रई, अन्नु आलर एन्देरगे कोड़ा कानर। कोड़ा राजी जे रई, एकसन नम्है कुँड़ुख़र जब मुन्द नू चाय बगान कारा लगियर, त असन कोड़ा खाबा उठे नना लगियर, ख़ने आ राजिन होरमर कोड़ा राजी बअनर। पहें इसन टूड़ुस इदी गे पत्त नू मल बआ लक्कादस। टूड़ुस बग्गे चिंता नना लक्कादस, घोखा लक्कादस, उर्मी ती बग्गे कि ई टूड़ुस जे रअनर, माने ई जो टूड़ुस घोखदस कि पद्दा ता आलर जे रअनर, कुँड़ुख़र रअनर, आर पद्दा अम्बा तरा नन्ना तरा एन्देरगे कानर, नन्ना राजी। एन्देर नन्नर, आर गे उज्जा बिज्जा गे इसन मल मनी का, आलर पद्दा ती बहरी कानर, उज्जा बिज्जा गे दिम कानर, कि भाई जोक ढिबा, एड़े ढिबा कमोम गुट्ठी, होले अदी ती बरोम दरा ओन्ना मोख़ना एमा जे उज्जना बिज्जना रई, अदी ती नलख एन पूर्ति ननोन। त आस घोखदस, पद्दा नू ईर गे हुरमी चीज ख़क्खरई काली, अन्नु ईर पद्दा ती बहरी एन्देर कानर। त ईस होरमर ती बअदस, नाम चेरो जे कत्था नंजका रहचकत कि ख़ल्ल उखड़ी हुरमी रई निंग्है पद्दा नू, निंग्है आयो बाबा बंग बगर रअनर गुट्ठी होरमर रअनर, अन्नु नीन एन्देर का लक्कादय। तो एन्ने लेखा ईस कत्था बअदस कि कोड़ा राजी कादय, जोक बअरदय, माने असन नीन कादय, कोड़ा राजी नीन का लक्कादय, नीन बहरी तरा नलख नना का लक्कादय, तो नीन एन्देर कहलादय, नीन नौकर कहलादय, नीन पद्दा खेप्पा नू नीन नलख नन्दय, नीन मालिक कहलादय, ईस इदिंग बअना रई। अरा पहें ईस बअदस, एन्ने लेखा बआ लक्कादस कि पद्दा ती बहरी जे कानर गुट्ठी, त आर कोनो बग्गे ढिबा मल कमवा लक्कनर, जुक्की ढिबा कमवा लक्कनर। बग्गे ढिबा कमवाना होले टूड़ुस गही जिया नू दुख मल मनो देकन, आस गे सोग्गे मल लग्गो देकन। पहें ईस गे लग्गी कि बहरी काला लक्कनर और आर जुक्की ढिबा नू नलख नना लक्कनर, बग्गे एन्दरा के मना हूँ मल लक्की रई, अन्नु ईर एन्देर कानर। लेकिन ती बग्गे मल अक्कुन नाम अगुवारोत गुट्ठी दरा पुना कत्था कुन ननोत। ठीक है। नागपुर राजी गही बेल बअदय, नागपुर राजी गही बेल बअरदय, नागपुरन सुसरा गे उज्जदय, दिजो हिजो मंज कुद्ददय, औंगेम कोड़ा कादय। टूड़ुस बअदस कि नीन जे रअदय नागपुर ता बेल बअरदय। आस अक्कुन बआ कत्था नंजकन कि नीन नन्ना जगह जे कादय गुट्ठी, तो असन निंगा एन्दरा ख़क्खरई, एन्दरा ख़क्खरई, नीन असन नौकर कहलारदय गुट्ठी, जोंख़ कहलारदय, जोंख़ बअरदय करना पत्त मंजा के धांगड़ का बात है, नीन असन नीन नौकर मनदय कादय। पहें नीन इसन जे रअदय, नीन बेल बअरदय, ठीक है, इसन निंगा होरमर बेल बअनर, बेलस, ख़ल्ल उखड़ी गे नीन बेल रअदय, तो बेलस कहलारदय, ने बातार करदय। पहें असन एन्ने लेखा मल्ला। फिर नीन इसन दिग्गु तेंदरे का लक्कादय। अने इतरा उतरा कुद्ददय ओंगदय, बअना कत्था मंजा केरा, नीन एका बड़ी ख़ल्ल उखड़ी नलख नना रहचा, आ बेड़ा नीन नलख मला नना लक्कादय। ख़ने जो निंग्है असन ढिबा जुक्की मना काला लक्की रई। नीन एका बेर ख़ल्ल उखड़ी गे बेड़ा मनी, एका बेड़ा रहते नीन हुरमी नलख नने, तो हुरमी उपजा तो निंग्है असन ख़क्खरो कालो, तो निंग्है गुसन निंगा नेआ गे मल लग्गो, नीन मला हनी नेदय गुट्ठी, नीन दिजो हिजो मंजका कुद्ददय, मतलब इतरे इतरे कुद्दका कुद्ददय, अदी ती नलख मला मनी, औंगे निंगा ढिबा घटरी काली, होले निंगा नन्नर गुसन काला लग्गी, निंगा ढिबा कमवा गे। आस बादस कि एरा आर नन्ना जतियर हूँ रअनर गुट्ठी, आर हूँ नलख नन्नर गुट्ठी, तो अइय्या नू हूँ आर ती अख़ा आर दिम तंग्है राजी नू रअनर, पहें आर नन्ना गुसन हूँ कानर, पहें आर ढिबा बग्गे कमवानर। इदी ओन्टा उदाहरण चिचकादस टूड़ुस तहनी नू, तंग्है कविता नू, एरा, कुड़मिर ती चास सिखरा, बिहारिर ती जुक्कोती उज्जनन सरिया, पंजाबिर ती संगे उज्जनन अंगिया, एन्देरगे कोड़ा कादय। ईस टूड़ुस बादस कुड़मिर ती, कुड़मी जातियर ती नीन चास सिखरा। आस बादस कि चास मतलब खेती बाड़ी मंजा केरा। तो टूड़ुस बादस कि एरा कुड़मिन एरा, आर लक्कर नता ख़ल्ल नू। आ जोक जे ख़ल्ल मनी, अइय्या नू उपजा नना, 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 आर उज्जनर बिज्जनर, और आ ख़ल्ल ती उपजारका हन्ने बीसा बीसा आर ढिबा ती दिम एड़पा पल्ली हूँ कमना लगनर, सुखे से रअनर। पहें निंग्है गुसन ता अदी ती बग्गे ख़ल्ल रई। ते नीन एकासे उज्जा पोल्ला लक्कादय? एन्देर कुड़मिर लेखा नीन नलख मला नना लक्कादय। एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस बआ बेद्ददस। बिहारी ती जुक्कोती उज्जनन सिखरा। ईस बादस जुक्की ती, यानी बिहारी ती जुक्की ती उज्जनन सिखरा। टूड़ुस बादस बिहारी जे रअनर, आर जुक्की, आर गुसन जुक्की ढिबा मनी, जुक्की, एकदम जुक्की ती जुक्की ढिबा मनी, अन्नु आर अदी ती उज्जनर बिज्जनर होनर। एकासे नीन दिम अख़ा सिखरा कि बिहारी एकासे जुक्की ढिबा मंजा केरा, सन्नी ढिबा रओ, अदी ती एकासे एकदम कई सारा, कई सारा एकदम पूरा एन्देर खर्चा उठे मल ननोर, एकासे कामे चलरओ कालो अन्ने लेखा, आर नना नना उज्जना ले होनर। आ फिर अदी ती हूँ आर इन्द्रिम नलख नना गे हूँ सिखनर कानर। अन्ने लेखा, मने कमी नू उज्जा, एकासे उज्जना रई। ढिबा हूँ मल्ला अन्नु एकासे उज्जे काले, एकासे नन्ना रई, उज्जना बिज्जना रई। इदिन आर ती अख़ना। तो इदिन बआ बेद्ददस टूड़ुस। पहें निके निके लगी कि भाई, एंग्है गुसन कोनो इन्ने बग्गे ढिबा बछरकी, हजारों रुपया बछरकी रई। एन एकासे उज्जोन, एंगा ओन महीना उज्जना रई, ओन महीना ना, एकासे ननोन। एन्ने लेखा कत्था मनी काली। पहें टूड़ुस बादस कि नीन बिहारिन एरा। आर गुसन ओन ही 1000 रुपया हूँ रओ, अन्नु हूँ बोर के मला, अक्कुन ढेर बग्गे ढिबा रई, अक्कुन मनो कालो, अक्कुन नलख नन्ते रआ, और ढिबा बरओ चलरओ। आर मला एल्चनर, कि एंग्है गुसन ढिबा मल्ला, ढिबा रओ चाहे मल रओ, आर उज्जनर कानर आर। फिर बादस पंजाबी ती संगे उज्जनन अंगिया। टूड़ुस बादस कि पंजाबी रअनर, एकसन हूँ कानर गुट्ठी, संगे संगे रओर गुट्ठी, नलख गुट्ठी ननोर, निकार मझी नू रओर नलख ननोर गुट्ठी, और खूब नलख ननर गुट्ठी। एरा नीन एकसन हूँ, एरा दुकानदारिन एरा एकसन कोहाँ दुकान जे रई, निंगा हुरमी गुसन पंजाबीर गे ख़क्खरो कालो। आर पूंजी ती नलख नन्नर, संगे संगे रआ नलख गुट्ठी नन्नर गुट्ठी, एकासे नन्नर, अबड़ा सब नीन सिखरा। नीन पद्दा नू रआ लक्कादय, निंग्है भाई बंधुर संगे रआ लक्कादय, भाई बंधुर संगे मिली जुली के रआ गुट्ठी, आर आर संगे नलख नना गे नीन अख़ा। इदिन ईस टूड़ुस बआ बेद्ददस। अगर इन्ने लेखा नीन नना हेलरे, कुड़मी लेखा नना हेलरे, बिहारी लेखा उज्जा हेलरे, पंजाबी लेखा नलख नना हेलरे, तो फिर नीन कोड़ा एन्देरगे काले, निंगा कोड़ा काला गे कोनो जरूरत मल मनो। फिर टूड़ुस बादस, सौंसे ख़ेख़ेल निंग्है पद्दा नू कोरचा, गोट्टा हिन्द राजी निंग्है चाली नू बरचा, बिहार, बंगाल, उड़ीसा निंग्है एड़पा नू कोरचा, एन्देरगे कोड़ा कादय। टूड़ुस बआ बेद्ददस। एरा नीन नन्ना नन्ना राजी कुद्दा लक्कादर। नन्ना नन्ना राजी ता आलर अक्कुन निंग्है गुसन बरादर रआ लक्कादर। ई टूड़ुस ई टीप पत्त ती तेंगा लक्कादस, उदाहरण चिआ लक्कादस राँची गही एचसी गही। राँची एचसी जे काबरी बरचा, माने काबरी कमतारा गुट्ठी राँची गही हने एचसी गही स्थापना मंजा हटिया नू। तो आ बारी जे हनी नन्ना नन्ना जतियर, नन्ना नन्ना हिन्द राजी ता, देश विदेश ता आलर होरमर बरचर दरा, इसन बसचर केरर। इसन रआ हेलरर, आर कॉलोनी मंजा, नलख नना हेलरर। ख़ने आस बअदस कि अरे सौंसे ख़ेख़ेल निंग्है पद्दा नू कोरचा। ई जे हनी अक्कुन जे रआ लक्का एचसी जे रई, ईद कुँड़ुख़ पद्दा नू दिम बसचकी रई, कुँड़ुख़ पद्दा नू दिम बंचकी रई, आ कुँड़ुख़ पद्दा नू दिम अक्कुन नन्ना नन्ना सौंसे हिन्द राजी ता आलर इसन बरचा दरा रआ लक्कनर। आदिन बअदस सौंसे ख़ेख़ेल निंग्है पद्दा नू कोरचा। तो सौंसे जेका जो ता आलर उठे रहचर, आर होरमर इसन निंग्है पद्दा नू बरचा दरा रआ लक्कनर। गोट्टा हिन्द राजी ता आलर गुट्ठी इसन रआ लक्कनर। निंग्है एचसी नू, अक्कुन थोड़ा सा एचसी नू हनी जुक्की मना ओंगी, पहें अक्कुन एरा दरा निंगा ख़क्खरो कालो एचसी नू कुँड़ुख़र ती बग्गे खटवर रअनर। बिहारी रअनर, बंगाली रअनर, माने उड़िया, जो कि उड़िया हूँ ख़क्खरो कालो, पहले तो फिर इसके बाद हन्नी हूँ रआ लगी, देश विदेश ता, यानी कनाडा ती आलर रआ लगी, रूस ती आलर रआ लगी इसन। रूस ती आलर रई ख़ने अदिगे नामे ती रसियन हॉस्टल रई। तो एन्ने लेखा गुट्ठी नू आलर रआ लक्कनर, अक्कुन हुरमी ता उस्ता आलर इसन रआ लक्कनर। और नीन रअदय पद्दा नीन अम्बा दरा नन्ना राजी काला लक्कादय। इदे एकासे कत्था मना लक्की रई। इंडस्ट्री निंग्है एरिया नू उक्किया केरा, निंग्है तरा पद्दा नू बरचा केरा, अरा असन अजगु नन्ना नन्ना राजी ता आलर बरआ दरा नलख नना लक्कनर। पहें नीन निंग्है पद्दा नू जे एकाद इंडस्ट्री रई, असन नीन नलख मल नना दरा, नीन नन्ना राजी काला लक्कादय। एकाबारी टूड़ुस ई टीपन टूड़का रहचस, आ बारी एचसी गही चलती रहचा। आ बारी एचसी ती दिम राँची फेमस मंजकी रहचा। तो अन्ने लेखा दिम ई टूड़ुस इसन बआ बेद्ददस। सौंसे ख़ेख़ेल निंग्है पद्दा नू कोरचा, गोट्टा हिन्द राजी निंग्है चाली नू बरचा, बिहार, बंगाल, उड़ीसा निंग्है एड़पा नू कोरचा, एन्देरगे कोड़ा कादय। एन्ने कत्था फिर नन्ना टीप नू एरोत। ईर संगे उज्जा पोल्लोन बअदय, एल्चर की राजिन अम्बा बेद्दा लगदय, नूखरा गे भोंगा भोंगा लगदय, औंगेम कोड़ा कादय। एरा ओन्टा माने कत्था बअनर होरमर कि इंडस्ट्री बरो, औद्योगिकरण मनो, होले आलर गे रोजगार ख़क्खरो, आलर गे नलख ख़क्खरो, होले इजगो ता आलर नलख ननोर अइय्या नू, होले देश तरक्की ननो। देश, मतलब, ई एका एरिया नू एकसन इंडस्ट्री उक्को, एकसन स्थापना मनो का ख़ल्ल नू रओ, आ ख़ल्ल गे, आ इंडस्ट्री गे अगल बगल ता पद्दा ता आलर गे फायदा ख़क्खरो, आर गे रोजगार ख़क्खरो, आ ढिबा कमोर, आ नलख नना गे नन्ना राजी मला कालो। पहें एन्ने लेखा मल मंजकी रई। एन्देर मल मंजकी रई संग बआ बेद्ददस टूड़ुस। तो आस बअदस कि नीन बअदय इजगो ता पद्दा ता आलर बआ लक्कनर, आस गे पद्दा नू, एका पद्दा नू इंडस्ट्री उक्की रई, कुँड़ुख़र गे मझी नू औद्योगिकरण मना लक्की रई। तो कुँड़ुख़र बअनर कि एम ईर संगे रआ पोल्लोन। बढ़िया कत्था रई भाई। नीन रआ पोल्ले तो भी नेखा गुसन रई। एन्ने लेखा हूँ तो मल्ला कि ई राजी नीन अम्बा दरा नन्ना गुसन काले, तो असन निंगा गे हनी कुँड़ुख़र दिम ख़क्खरनर। एन्ने लेखा हूँ तो कत्था मल्ला। तो बअदस कि एल्चर की राजिन अम्बा बेद्दा लगदय। आलर निंग्है पद्दा नू कोरचर केरर, तो नीन एल्चा दरा नीन भोंगा लक्कादय नीन। कि भाई, नीर संगे नलख नना पोल्लोन, नीर संगे रआ पोल्लोन, ई चाहे बिहारी रआ, चाहे बंगाली रआ, चाहे ईर कोड़े मल रआ रअनर। अरे, कोड़े रअनर चाहे मल रआ, निंगा पद्दा निंगा अम्बा गे एन्देर जरूरत रई। इदिन ईस कत्था बआ लक्कादस। नूखरा गे भोंगा भोंगा लगदय। आलर अंड़सकानर, आर ती नीन नूखरा लक्कादय, अरा आरिन अम्बा दरा नीन काला लक्कादय। इदिन टूड़ुस बआ लक्कादस। कि ई संगे टूड़ुस बअदस कि ई संगे नीन उज्जा पोल्लोन बआ लक्कादय, पहें जे निंग्है गुसन दृष्टि उक्की रई तो बिहारी, बंगाली, उड़ियर नीन अंड़सकानर, अन्ने बादन नीन संगे उज्जा पोल्लोन, रा पोल्लोन, ईर आलर कोड़े मल्लर, अन्ने रअनर, अन्ने रअनर। अरे एल्चा दरा नीन राजी अम्बा लक्कदय, निंग्है राजिन अम्बा लक्कदय, हैं? नोखरा गे भोंगा बेद्दा लक्कदय। ख़ने नीन इजगुत काला लक्कदय, भोंगा लक्कदय, ख़ने नीन कोड़ा काला लक्कदय। मने कि नीन इसन इजगु निंग्है इंडस्ट्री उक्किया केरा, नीन पढ़ना लिखना अम्बा दरा, नलख धरना गे अम्बा दरा, नीन भोंगा दरा दूसर जगह नीन काला लक्कदय। ते नीन इसन बआ बेद्ददस कि नीन मेद्दो ती नलख मल नना बेद्ददय, नीन शरीर ती नलख नना बेद्ददय नीन। निंगा गे ओन्टा कलमन धरा गे, टूड़ा बचा गे निंगा ओत्था लग्गी, पहें निंगा ख़ज्ज कुमना ओत्था मला लग्गी। एन्ने लेखा कत्था ईस बआ बेद्ददस। आलर ती एकसन भोंगे, इसन बिहारीर, असन बंगालीर, एकसन भोंगे। आलर, आल आलर संगे नीन उज्जा ओंगे, एन्देरगे कोड़ा कालोय। टूड़ुस बअदस कि ठीक रई भई, नीन एल्चा लक्कदय नीन, नन्ना आलर ती नीन एल्चा लक्कदय, बिहारी बंगाली ती एल्चा लक्कदय। पहें नीन इजगु ती काले, नीन इजगु ती चले काले एकसाने नीन, असन रआ हेलरे, असन नलख नना हेलरे। तो आस एरा टूड़ुस मुन्द नू तेंगकादन कि इजगु एड़पा पल्ली नू अम्बे दरा जे एकसन नीन नलख नना काले, आ अड्डन ना कोड़ा बआ लक्कदस ईस। तो असन काले नीन कोड़ा राजी नू रई, तो असन निंगा आलर मला ख़क्खरोर, असन आलर मलरोर, हैं? नीन एकसन नीन काले। इजगु ती काले होले निंगा असन हूँ निंगा आलर ख़क्खरोर, बिहारीर, बंगालीर, उड़ियार, होरमर निंगा ख़क्खरोर। नीन आर ती भोंगे दरा एकसन काले, आ नेखा संगे रई, नेखा संगे पोल्ले रआ गे। आलर आलर संगे नीन उज्जा पोल्ले। ते नीन एकसन रई। नीन आलर आलर मझी नू रआ पोल्ले होले एकासे उज्जा एकासे नीन नना ओंगे। ते नीन एन्देरगे कोड़ा कालोय। नीन आलर संगे रआ हेलरे होले निंगा कोड़ा काला गे कोनो जरूरत मल्ला, नीन इसन दिम रई काले। बरा जोड़रोत नखरोत उज्जोत संगेम, कुँड़ुख़ खड़िया हो संथालर संगेम, कुड़माली खोरठा सदान संगेम, एन्देरगे कोड़ा कादय। आस टूड़ुस बआ बेद्ददस, आस ई झारखंड राजिन बआ लक्कदस। एका बे टूड़ुस ई टिबन टूड़का चा सब झारखंड मला मंजकी रहचा। पहें आस बआ बेद्ददस कि ई झारखंड राजी नू नीन रआ। झारखंड राजी नू रई, झारखंडी आलर, झारखंडी नू जे रअनर उठी भई, यानी आदिवासी, गैर आदिवासी रअनर आर संगे। आदिवासी नू ईस बाचका कुँड़ुख़, खड़िया, हो, संथाल, ई संगे रआ, झारखंड नू रआ। खदाना जे रअनर, कुड़माली, खोरठा, सदानर, ईर संगे रआ, झारखंड ता आलर संगे रआ, और उज्जा नीन ईर संगे रई होले निंगा पटरी मल ओक्को, ईर संगे रई होले निंगा पटरी ओक्को कालो, तो फिर एन्देरगे नीन कोड़ा काले। संगे संगेम उज्जनन धरोत, सवंग चिआ धर्मे एमा बोत, नागपुर ता उज्जनन बिज्जनन सरियोत। टूड़ुस बअदस कि एम संगे संगे उज्जना जे संगे संगे नाम झारखंड ता आलर संगे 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 उज्जना गे डहरेन धरोत अख़ोत नाम। एकासे रअना रई आर संगे पटरी ओक्तोत उठी नलख उठी नाम एन्ने लेखा नाम रआ ओंगदत। और नमा ईर संगे रआ गे, ताकत नना गे, नलख नना गे, हुदा जे रई, उज्जा बिज्जा गे जे रई, स्टेबिलिटी जे रई, इबड़ा सब धरआ गे, नाम धर्मे ती ओहमा बिनती ननोत कि धर्मे एंगा गे ई बग्गे सवंग चिआ के नाम आलर संगे कोड़े से कोड़े रआ ओंगोन और नलख नना ओंगोन। होले ई नागपुर उज्जनन बिज्जनन सरियोत। एरा नागपुर झारखंड जे रई इदिन नागपुर बाचकादस। एन्दरा रई? अच्छा, अच्छा, अच्छा। ओ। ते इदिन इसन बआ बेद्दका रअदस कि नाम नागपुर, एरा जे छोटा नागपुर जे राजी रई, इदिन आस नागपुर बाचकादस। नागपुर जे बाचकादस, नागपुर के पत्त नू ईस पूरा गोट्टा झारखंड राजिन तेंगा लक्कादस। कि झारखंड राजी नू नाम उज्जना बिज्जना सरियोत, ओन लेखा रओत। नागपुरन उज्जोत, नागपुरन उज्जोत बिज्जोत, नागपुरन हरियर कमोत, नाम कोड़ा मल कालोत। ईस बआ बेद्ददस कि नाम जे रई नागपुर नू रओत तो ठीक, बढ़िया से रओत, उज्जोत और बिज्जोत नलख ननोत, होले नाम नागपुर ती बहरी काला पोल्लोत। एन्ने ईस कत्था तेंगा लक्कादस। ठीक रई? एन्ने ईस गही कत्था तेंगका जे नम्है हन्नी रई, इदिन नाम अख़आ ओंगदत। ईस बअदर एन्ने लेखा ईस गही टीप मुंजरी काली। ई जे बाबस रअदस डॉक्टर निर्मल मिंज, एकासे कुन्दरना जे मंजकी चे 11 फरवरी 1927 गही, अरा ईस नमन अम्बियस दरा जे मेरख़ा राजी नू केरस 5 मई 2021 नू। तो ईस गही जे कत्था जे रई इद यानी एन्देरगे कोड़ा कादय, इदिन ईस बआ बेद्दकादस कि कोड़ा नीन कुँड़ुख़र एन्देर काला लक्कनर, अरा एन्देरगे नाम जब इसन उज्जोत बिज्जोत लोहोत होत को इसन राजी नू रओत कालोत। नन्ना नन्ना राजी ता आलर से नन्ना नन्ना जतियर संगे उज्जना बिज्जना नाम अख़ा, आ नाम इजगु ता झारखंड ता रऊ बरआ आलर संगे कोड़े से रआ सिखरोत धरा उठी धर्मेस बिनती ननोत संगे संगे रओत, नाम इजगु ने रओत दरा उज्जोत बिज्जोत और बढ़िया से दव नलख ननोत होले परदोत। एन्ने लेखा कत्था ईस बआ बेद्दकादस। टीप इसन मुंजरी। इदी ख़ोख़ा ओन्टा अक्कुन टीप मुंजरा, 9:30 बजे ती 9:30 ती अरु ओन्टा ऑनलाइन क्लास ननोन। अइय्या नू जे कत्था जे रई खास तौर पे जेएसएससी कत्था, पहें कॉलेज ता कत्था रई, अबड़ा कत्था अइय्या नू ननोन। ठीक रई? तो ई गुट्ठी रई, प्रयास रओ 9 बजे ती एंग्है स्कूल या कॉलेज गुट्ठी गही जे टीप रई अदी ता। एन्देरगे कोड़ा कादत ई टीप जे रई, ईद 9th class गही टीप हिके, ईद अइय्या नू फर्स्ट टर्म नू ईद बरओ। 9th class गही फर्स्ट टर्म, अरा 11th class गही फर्स्ट टर्म गही जे एग्जाम रई, जे बिड़ना जे रई, ईद मनो मई गही आसपास मनो। अक्कुन एन्ने लेखा मई नू मन्ना लेखा रहचा, पहें अक्कुन इलेक्शन मना लक्की रई झारखंड नू, तो एरा एका बारी हनी सरकार इदिगे डेट उथरी, जैक उथरी, अदी ख़ोख़ा नू मनो इदिगे। ठीक है। अउर ओन्टा कत्था रई, इय्या नू ओन्टा फंक्शन रई मोबाइल नू, नीम एरो नीम हनी एकसन जे कमेंट उठेंद, अदिगे बगल नू ओन्टा हनी डॉलर गही चिन्हा चिचका रई। डॉलर गही चिन्हा चिचका रई, अजगो ती नीम काला दरा सुपर स्टिकर या फिर सुपर चैट गही फंक्शन हूँ नीम नना ओंगदर असन। ठीक रई? तो इन्ना ता जैसे कि नीम हनी कालोर असन होले निंगा गे ख़क्खरो कालो नीम पेमेंट हूँ नना ओंगदर। पेमेंट ती नन्ना ती सहाड़ा हूँ मनी का मना ओंगी निकरी हूँ। ठीक रई? अन्ने लेखा ईर सुपर चैट जे नीम एरा ओंगदर असन एकासे मनो। इन्ना नम्है मझी नू जे अंड़सका रअनर, इय्या नू ने ने अंड़सका रअनर, इन्ना अजय गुड इवनिंग बाचका रहचस, कांति कुमारी, प्रियंका कुमारी, शरद कुमार, प्रियंका कुमारी, सुनील कुमार उराँव, और रमेश उराँव। ईर होरमा अंड़सका रहचर, ऑनलाइन भी रहचर उठी। दव होरमर गे। एन्ने लेखा रई, अउर ओन्टा कत्था रई, निमा गे कुँड़ुख़ पत्त नू जे जे एन्ने लग्गी अख़ना रई, या एन्देर कत्था नीम वीडियो नू क्लास उठी हूँ, अन्ने लेखा कत्था बअना लेखा मनी, होले अदिन नीम कमेंट नना दरा तेंगा सकदर या मेना हूँ ओंगदर। ठीक रई, बेड़ा अन्ती अक्कुन मुंजदन अन्ती, बेड़ा हूँ मना लक्की रई, 9:30 बजे ती दूसर क्लास एन चालू ननोन। लगे अन्ती दव माख़ा।